रोवा ना बेबे, रोवा ना, चुप हो जा, चुप हो जा। जय श्री राम, जय श्री राम, सीताराम, सीताराम, सीताराम। ॐ हरि ओम्। आदित्य वसु रुद्रा विश्वेदेवा मरुद्गणाः तिलकं ते प्रयच्छन्तु धर्मकामार्थसिद्धिं नः। ॐ हरि ओम्। मन्त्रादि सकलं सन्तु निरन्तरं। ॐ हरि ओम्। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बिके गौरि नारायणि नमोऽस्तुते नमः। ले, आजा। रोवा ना बेबे, रोवा ना, चुप हो जा। रोवा ना बेबे, रोवा ना, चुप हो जा, चुप हो जा। मैं तेरे खातर पाणी। कई दिन हो गए थे बाबा के दर्शन करे भी, सही हो गया। बढ़िया हो गया। देखिए, कोई बालक किसा रोण लाग रहा है। पकड़िए। देख, छोटा ए लागे ना? हाँ, छोरी है। हाय, देखिए, पापण कोई माँ है, इसी भी माँ होवे है। धर्म की जगह में कुकर बिलखती छोड़ के गई है। देख। सच कहा है, छोरियां तो कोई देख के राजी कोनी। इंसान तो डरदा कोनी, ये भगवान तो डरना भी बंद कर दिया। हाँ, हैं? बता, उसने या जगह पाई, अरे एक लक्ष्मी ने उसके घर में जन्म लिया, और देख कित फेंक के गई है। देखिए, जमा ए कलजुग आ गया, बेटियां तो कोई देख के राजी कोनी। बेटा हुंदा के न्यू छोड़ जांदी, हैं? छाती का लगा के राख दी। चल, इसने घर ने ले चल, गाम में है ना, गोवा दवा देंगे, किसे की होगी तो ले जाएंगे, और ना आपा पालांगे। हाँ। ठीक। चल। चल, देखिए। आजा। देख, म्हारा को पोता पोती होंदे कोनी, हम भगवान तो दरखास्त मांगदे हांडा हाँ। भगवान ने दे दिया, दे दी। चल आजा। बेटी दे दी भगवान ने। हाँ। तो। हैं? मेरी बेबे कड़े गई? मेरी बेबे कड़े गई? देख दे, देख दे, ऊं तो कितनी साफ सफाई, कितने हो बना दिए आड़े, है नी? और काम अंधेरा करवाना है। हाँ। पर इसे पापी, इसे पापी, पापी तरह। देख। रोवे, मन लागे भूखी है, चल दूध प्यावांगे इसने। माँ। ए सारी हाण आवां हाड़े, सारी हाण आवां हाड़े। सुना है? सुना के? सूसू कर दिया। हाँ, बदलूंगी। हाँ। चल, नुहाऊंगी, फिर इसके कपड़े बदल दूंगी। नुहावांगे जांदे। और के? हाँ। सुना है गई? हाँ। या बाहर भी लिकड़ आया करे रसोई तै। आ गई। माँ बाबू किधर जा रहे हैं? माँ बाबू मंदिर में जा रहे हैं। ठीक है। ये भी सवेरा होंदी है मंदिर में पहुंचे पावै सै। तो फिर के हो गया? मंदिर में जाणा तो अच्छी बात सै, अर ऊं भी आज मंगलवार सै। तो फिर इतना टाइम तो कदे कोनी लाग्या, मंगलवार हो चाहे वीरवार हो। हाँ, पर सही है फिर, रहण दे, मंदिर में बैठे रहण दे, घर में के काम सै, मैं आपे कर लूंगी सारा। हाँ, हाँ, तू तो चाहवै ही न्यू है, ये कच्चे मंदिर में जाके बैठे अर तेरा पैंडा छूट जा। एक बात बता, माँ बाबू मंदिर में जा हैं, मैं थोड़ी ना भेजूं उन्नै, अपणी मर्जी तै जा हैं। अर आरती सुणन लाग गए होंगे, जा म्हारी बारी होगी होगी। माँ तो मन्नै भी कहा करै, तू भी चाल मंदिर में, मैं तो जाती ही कोन्या, तड़के घणे काम हो जा हैं मन्नै। फिर के बात होगी, तू भी पहर ले भगवा, बैठ जा मंदिर में, दोनों सासू बहू बढ़िया लागोगे उड़ै। अच्छा, किमे घणा नहीं बोलै है? क्यों, घणा के बोल्या है? तन्नै बताई है, उसका जवाब भी दिया मन्नै तो। न्यू आच्छा ना लाग्या करै, अर वाए बात सै, जब मन्नै यो भगवा बाणा पहरणा होता, तो ब्याह तै पहला पहरती, तेरी भी फिर क्यूं जिंदगी खराब करूं अर मैं। नहीं, पहर ले, इब के वार होगी। मैं तो न्यू सोच लूंगा, मैं भी बाबे बरगा था। मैं इनमें ही ठीक सूं, मन्नै जरूरत कोन्या। ठीक सै तो, माँ बाबू आवैं ना, इतने काम करके फारिग हो जाइए, नहीं आंदी है फिर सुनेगी, तन्नै बेरा है फिर। माँ मेरे तै किम्मे कोन कहवै, माँ नै बेरा है, काम लाग रही है, वार सवेर होती रहा करै काम में। इस तरह के कामां में कोनी आया करदी। दूध को यहाँ देखिए, इन्नै गरम कोनी करदे रे, ये पाट जाएगा फिर ठीक रहेगा। यो पतीले में न्यूए घाल्या है, किसनै गरम करूंगी मैं? बेरा कोनी, पतीला में न्यूए घाल्या है, क्या हतर घाल्या है, पींदी तो नहीं है तू? कोन पीती। कदे लगवा लगवा लांदी होगा वो पे। ठीक सै तो, माँ आ जा तो बता दिए। ठीक। बैठक में हूँ मैं। ले। ओह। ए, तानिया, तानिया ए। ए, भाज के आइए। आ देख, कह दूंगी इतना। ए बेटी, तौली आ। देख, एक घर में लक्ष्मी आ गई अपणे। हाँ, देख। घर में लक्ष्मी आ गई। ठीक ही ठा के लेके आई सै माँ। ए देख। ए ठा के ना लेके आए बेटी, या उड़ै मंदिर की पैड़ियां पर रोण लाग रही थी। हाँ। कोई इसकी माँ इसनै बेचारी नै उड़ै छोड़ गई। अर माँ कुआं में पड़न दे, भगवान नै दी है म्हारै तो, समझ ले। भगवान नै क्यूकर दी है माँ? फिर थम क्यों ठा लाए इसनै? इसनै पाछले जन्म में कोई बुरे कर्म करे होंगे, जब बे इसकी माँ इसनै छोड़ गई। आए तानिया, तू भी आच्छी बावली बात करै है। हाँ, या सारी ये महीने 20 दिन की होगी, बोलण या जाणन है। इसनै कुण से माड़े कर्म कर दिए बेबे? अर बेटी, इसनै के बेरा, कौन अपणा है, कौन पराया? अर बता, पाछले जन्म का किम्मे रोला कोनी, इस जन्म में करके कर्म अर इस जन्म में भोग के जाणे पड़े हैं। बाबू, चाहे पाछले जन्म के कर्मां की बात हो, चाहे इस जन्म के कर्मां की बात हो, इनमें फर्क ना पड़ता। के बेरा किसका गंदा खून सै। ए तान्या, बहुत हो ली है बात। छोरी है, भगवान का रूप सा बालक सै यो, गंदा खून कहने की जरूरत नहीं है। बाबू। देख, इसनै इसके माँ बाप मिलेंगे ना, और कोई हमनै खबर मिलेगी तो दे देंगे ना, इसनै माँ बाप का प्यार हम देंगे। आज तो गंदा खून कह दिया इसने, आगे तो अपनी जुबान पर नाम मत ना धर दिए। बाबू। ना भूल जाएगा तू मेरे छोरे की बहू सै। लड़्या कोनी करें, ये लड़ाई की बात ले। प्यार तै कह्या करें। बोलणे न्यू लाग रही है, प्यार की तो बात तो ना कर रही। हम तो न्यू कहण लग रहे हैं, जबकि बेटी मंदिर में मिली है बेचारी, अभागण सै। सुण ले भी बेटी, न्यू ज्ञान कर। तेरे बाबू का तो दिमाग खराब हो गया, किन्या नै देख के ना, जणू बेचारी न्यू कहवै इस खातर, न्यू कहूँ ताता पाणी कर ले, आपां नुहावांगे इसनै। ताता पाणी ए के करेगी माँ? बस, बस, रहण दे, हम नवा लेंगे। तेरे तै ना होता ना, इस छोरी का हाथ लगाने की भी जरूरत कोन्या है। जा, तू कर ले, मत ना ओढ़े ले। हाँ, मैं तो नुहाऊंगी, मैं कद को नुहाओ तो या भी गई, इसनै एकदम क्या खातर नुहाओगी या? इसके हाथ नहीं लागणे चाहिए। बाबू, क्यों किसे दूसरे की आफत नै मोल ले रहे सो? बहू, घणी बढ़ बढ़ के बोलण की जरूरत नहीं है। आज तै या म्हारी बेटी है, अर हम देंगे अपना नाम इस तै। अर तानिया, आज तो कह दी तन्नै इतनी बड़ी बड़ी बात है इस छोरी के बारे में, इब पाछै कुछ ना कहिए, जब तेरे पे बणे तो कर लिए, नहीं मैं आप कर लूंगी छोरी का तो। जा। ए माँ, मैं ना टेंशन लेती, थम किम्मे करो। इस छोरी नै तू पहले है ना, ठीक है, देख। चाहे रोंदी हो, ठाइए भी ना, फिर लड़ाई ना करिए इस खातर घर में। इस गैल माथा मारण का कोई फायदा ना है, बेचारी नै पहले तो दूध प्या। हाँ। और मैं इस खातर वो लेके आऊं निप्पल, तू इतनै नुहा, बाणिए कै ल्याऊं भाज के। लिया। ठीक सै? ठीक है। देख भाई, याद ना रही। तू नुहा दे इतनै ताता पाणी करके इसनै। आहो। दिमाग खराब करने का मतलब बस। देख, कड़ा बारणा का माडे वा गाड़ी की बैठी है। ठीक बैठूं सूं मैं तो। क्या था? क्या था के? तेरे माँ बाबू नै कर राख्या दिमाग खराब। इब लग तो उनकी मेर में टूटी जा थी, इब उननै दिमाग खराब कर दिया। मेरे तो तेरे आली कहानी कोनी समझ में आंदी। और के, रोज मंदिर में जा थे, मैं किमे नहीं कहूँ थी। पर आज मंदिर में तै वे किमे लेके आए सैं। किमे के, ओड़ै तै बम ठा ल्याए, जो पाटण का डर सै। बिराणी आफत अपणे गल में घाल के हांडण लाग रहे सैं। किसी बिराणी आफत यार, तू एक तो बातां नै बहुत घुमावै है, जलेबी तै भी भुंडी ढाळ है। मंदिर में गए थे, कोई अपणी टींगरी नै ओड़ै छोड़ गया होगा, उन ठा ल्याए। न्यू कही भी इसनै हम पाळांगे, हम सां इसके माँ बाप। किमे शर्म तो कर लेवैं। पर तेरा क्यां का दर्द हो रहा है? वे ल्याणगे, वे पाळणगे, वे आप कर लेंगे यार। एक बात बता। है क्यों? काल नै पुलिस में रिपोर्ट दे दी किसे नै, अर चोरी के मामले में ये भीतर गए, फेर के करांगे? ओ तेरी का है, ये रिपोर्ट देणी हो तो उसनै मंदिर में छोड़ के जा रखे कोई। के बेरा, साजिश रच रहा हो कोई, देखता हो थमनै खंगाल के। हाँ, आपां यार पूरा शहर के वो सां लखपति, करोड़पति आदमी, अपणे तै ऊपर कोई कोनी, अपणे खिलाफ साजिश चल रही है। तन्नै कोनी सुणनी ना मेरी बात। तू उल्टी बात करै है यार। उल्टी बात के करूँ सूं यार? बिराणा खून सै वो, ठीक सै। अर अपणे घर में आच्छा कोनी। भोपू ल्या के दे दूँ, न्यू तो मेरे कान कोनी पाटै है। मेरे कान काढ़ के फेर मरिए गिलकी। उए भतेरी में, उए तेरे कान पाट ज्या सैं। अरे इबे बेरा पाट गया, मन्नै पाट लिए तेरे कान। अरे भाई, ठीक सै यार, क्यों खामखा की बातां पर? इब न्यू बता, ये मैं तेरे चक्कर में जाके उन बुड्ढा बुड्ढी नै किमे कहूँ के? हैं? अच्छा लागूं मैं उननै किमे कहंदा? करणिए वे, धरणिए वे, उनके पीसे बरतणिए वे, अपणा के है उरै? तो किसे की नाजायज औलाद नै ठा के आड़ै ल्यावेंगे, उन्नै पाळण लाग जाएंगे। आड़ै खोल लेंगे ये धर्मशाला, नरे बाळक पळेंगे आड़ै। इन्हें का सै जो किमे सै, ये आड़ै धर्मशाला खोलो, गौशाला खोलो, किमे खोलो, मैं तो कोनी कहूँ, देख, ना अपणी हिम्मत। ठीक सै। मेरा इतना करण लाग रहे हैं मेरे खातर, वो ही बहुत सै। न्यू कह दे नै, मैं तो इनकी मेर में टूटण लाग रहा हूँ। थोड़ी बार पहले मन्नै कह था। तू इसनै मेर लगा ले या किमे और लगा ले, मैं तेरे तै बता दी नी। ठीक सै, तेरे तै बताणी ए बेकार थी फेर। क्यां नै बूझ्या करै, मेरे तै मत बूझ्या कर किमे भी। तन्नै क्यों बताई मेरे आगै? मैं तो न्यूए बनाई रहूंगी के? तो और के करूं? बोलो, समझ में कोनी आंदी। तू मन्नै एक बात का जवाब दे दे, ये तो 5-7 साल के हैं, फेर ये मर जाएंगे। यो कातरखाना आड़ै खोलण लाग रहे, आज एक लेके आए हैं, काल नै दो लेके आवैंगे। इनका गू मूत कौण धोवैगा फेर? मेरे बस की तो सै कोनी। तेरे बस का तो किमे कोनी, ईब करण लाग गई ना, आगे तेरा ही फायदा होगा। सीख ले, अपणे भी बाळक होणे हैं। हाँ, होणे हैं, मैं उनका अपणे आप कर लूंगी, पर इनका ना होगा मेरे तै, मेरे बस की ना है। अरे, ईब किमे सीखेगी जिद्दे तो आपे होगा। तो ये बिराणे गू का काम कर कर के सीखूंगी के मैं, क्यूकर बाळक पाळने सैं? मैं न्यू कहूँ, तू मेरे पर पिट जाएगी, टेम सिर खड़ी हो ले आड़ै तै, जा। जब हक की बात कह देवै ना, तो न्यूए कह्या करै, खड़ी हो ले। मत हो खड़ी, उरै डेवा गाड़ ले अर उठ मत जिए, अगर असल की सै तो, ठीक है? हाँ। अर मैं जाऊँ। असल की ए सूं मैं, समझते तो सैं कोनी, ल्या ल्या के यो गेर देंगे आड़ै गू, इननै कौण चंगवावैगा? एक यो एक खसम सै, अर यो ही मेरे काबू में कोन्या। इस घर में ना इतना भी सुख कोन्या, अक किसे माणस कै ना सर में दर्द हो रहा तो दो घूंट चा बणा के पी ले, सारा दूध उस टींगरी नै प्या दे हैं, बेरा ना के चाहवै है। न्यू सोच्या करती, मखा गैल लाग के काम करवा दे सै सासू, बढ़िया सै, पर इस टींगरी नै ल्याए पाछै एक काम का हाथ कोन लगावै। तेरे तै किमे फर्क ना पड़ता होगा, चाहे मैं मर जा। यार, मेरे धोरै दूध की फैक्ट्री खुल रही है भाई, हैं? तू मेरे कानां में को लिकड़ण लाग रही। तो ले गया तू आवे है, कह भी इसका है, इतना डांगरां धोरै जाके बखत तू कर लिया कर धार डोकी का। मेरे बस की ना सै। हाँ, तो फिर दूध पीणा करता होगा। तो यो घर का काम करूँ, यो थोड़ा सै। या ईंट ठा ले अर मेरे मार दे सर में। तेरे क्यों मारूं, मैं अपणे मार ल्यूं। मार फिर कान में टक्कर है, बेरा पाटा तेरा भी। अरे, आए, तानिया, मैं न्यू कहूँ थी, इसके बेबे के वो डायपर से पड़े थे, वो कड़ धर दिए तन्नै? मन्नै ना बेरा, मैं के ला रही सूं उननै। ए, मैं न्यू कोनी कहंदी, मखा फिर आऊं, अरे तन्नै कड़ै बगा दिए ठा के नै। मन्नै ना बगाए, अपणे देख ले। बेबे, इस छोरी की चीज एक भी ठिकाणा सर नी छोड़दी, ना तो तू जुगले छोड़दी, ना वो डायपर छोड़दी। क्यां तै ए? तू किसकै गेल्यां माथा मारै सै माँ? क्यां तै पूछूं, घर में है भाई, या के बाहर की है? बाहर की के, एक घूंट दूध छोड़ रखा तन्नै। ए, फिर के होया? लियावांगे, दूध खातर लड़न लाग रही है के तू? तो मेरा सिर पाटा जा सै। ए, मसां सोई है, ठावेगी इसनै, सिर पर बोलै बैरण। मैं चाचर का घर सै, आड़ै तै दूध लेके चाय बना सकै थी, फिर ना, तन्नै खसी तो सारे गेल्यां पाड़ने हैं ना। जब म्हारे घर में चार चार म्हैंस बंध रही, तो मैं किसे के क्यों मांगण जाऊं दूध? तेरे एक काम करे, तेरे बाप नै कह दे, 2 किलो दूध तेरा उरै घाल जाया करेगा। हाँ। सब किमे मेरे बाप धोरै ले लो, कमाओ भी मन्ना, मेरा बाप ही भर जागा आके टंकी थारी। ढूंढ भी तेरा बाप नै बणा के दिया था। प्रदीप, क्यों जिदाई लाओ? इब लग तो तू मन्नै कहवै था, इब खुद लड़न लाग गया इसके गेल। माँ, 1 घंटा हो गया, अरे मोटरसाइकिल साफ करण के लाग गया था, इसने जीणा हराम कर रखा है। हाँ, मैं ही जीणा हराम करूँ फिर, और दूसरी बना लिया। साची कहवै तानिया, तन्नै तो लड़न का बहाना चाहिए, हैं? के दूध अर के दूध की बात है, बैरण इब ल्या दूंगी तेरी काकी का तो डोलू भरा के, चाहे तू खीर बना लिए। माँ, तू रहण दे, जब तै ठीक रही आई है ना, तू भी बदल गई सै। ए, लक्ष्मी है। जाण दे एक बार, ये ढूंढ मत है, फिर तभी लड़ लिए उरै। मेरी बात सुन, लक्ष्मी है, सारा दिन टिंगरी, गंद है, बिगाना खून, फलाणा धिकड़ा, न्यू ना बोल्या कर, इस भगवान तै डर ले, जामण आली तो गेर गी। हाय बेटी, आपां पाल द्यांगे, पुन्न होवेगा। हाँ, के पुन्न होवेगा? सारा दूध दूचा दे सै इसने। के गलती कर दी बेटा? तो थारे क्या तर जाए थे तो? इसने मेरा जीणा हराम कर रखा है। अरे बेटा, लिया है तो के जुल्म हो गया रे, हैं? जुल्म तो मेरे पे लाग रहा है। फिर इसकी गलत बात सै ना या। माँ, मेरी सुन ले, तू तो इसनै ही 5-10 साल पाल जागी, पाछे कौन पालेगा? म्हारे पे ना उठे इसके खर्चे। हाँ, तूने के सोच राख्या, मैं 5-7 साल में मर जाऊंगी? तो और जिंदगी भर म्हारे सर पे बैठी रहेगी के? हाँ बेटी, कम तै कम इतना तो सोच ले, इसने ब्याह का मर जाऊंगी 20 एक साल। तू जा। हाँ? जा तू। अर मैं न्यू कहूँ बेटी, किन्ने खातर हो रही है, जा तू। ठीक। इसने लड़न खातर कोई ना कोई चाहिए। ठीक है। हम क्यों जाओ, अड़े तै? घर में कोई नहीं दिखेगा ना, कंधा का टक्कर मार के मैं न्यू कहूँ, इसने सुआ के जाऊंगी मैं, और वह इसने बेरा नी कड़ै बगा दिए, वो डायपर ले आऊंगी इसके। गुदड़िया में पेशाब कर दे है या नी। ले अमित, कर ले किमे रोटियां जोगा जुगाड़। देख, प्लास्टिक प्लूस्टिक भी कोन गेरते लोग, सारा कबाड़िया न दे दे हैं। म्हारा बरग्या के तो किमे भी पाती कोनी आवे। भूख न्यू लाग रही है। आज तो रोटियां जोगा किमे कोनी होया कबाड़। कोई है के? दो रोटी दे दो ना, भूख लाग रही थी मन्ने। कोई कोनी इस घर में तो, चल दूसरे घर में तै मांग लो। माए, माँ, रोटी दे दो ना, भूख लाग रही थी। माए। अमित, मन्ने न्यू लागे है इस घर में भी कोई कोनी। आज तो अपने किस्मत में ही रोटी कोनी। चाल। भाई, क्या हो गया? किमे ना बेबे, रोटी मांगू था, भूख लाग रही थी मन्ने। भूख लाग रही है? हाँ। चल भाई, मैं खुआऊंगी रोटी तने। बेबे, आड़े ल्या दे। ना भाई, भीतर आ जा, आड़े कुकर ल्या दूं? ना बेबे, मैं भिखारी यार, तम बड्डे घर के, थारा म्हारा तो दिन रात का फर्क सै। भाई, कुछ ना ऐसी बात, तू आजा भीतर आ जा। ना बेबे। अरे भाई, आजा भीतर। चल भाई, चल। बैठ जा भाई। अरे नीचे ना बैठे। बेबे, खड़े आओ, नीचे ही बैठ जाऊंगा बेबे मैं, म्हारी तो जगह है नीचे बैठण की है। भाई, इसी कुछ बात ना, तू ऊपर बैठ जा। ले बेबे, तू कहवे है तो। बैठ जा भाई। अरे मेरा बाबू है ना, सरपंच सै, और नीचे बिठाना शोभा ना देंदा। अच्छा बेबे, तेरा बाबू सरपंच है? हाँ भाई, सरपंच है मेरा बाबू। अरे मैं ना तेरे खातर रोटी और पानी ले आऊं। ल्या दे बेबे। ले आऊं भाई। बासी हो तो बासी ले आइए बेबे, ना भाई, बासी के ले आऊंगी, ताजी ले आऊंगी। देख, कितनी अच्छी है। कोई तो बोल के भी राजी कोनी होंदा। बाहर खड़ा भी दिख जा ना भिखारी, न्यू सोचेंगे भीतर बड़ जावां, खामखा आ गया। तू कौन सा भाई? जी, मैं तो रोटी मांगण आया था। परे नै हो, खाट म्हारी तन्ने बेहू कर दी। जे रोटी मांगणी थी तो बाहर तै मांगे, खाट पे क्यों बटेऊ बन के बैठा है? जी, मैं तो नाटू था, वा बेबे ले आई भीतर। बेबे ले आई, जुगरी की माँ की जाई सै, तन्ने शर्म कोनी आती? भाभी, इस भाई ने मैं ल्याई सूं आड़े रोटी खुवाण ताई। हाँ, तू ल्याई सै इसने। तेरा भाई ए लागता होगा मन लग गई हो, हैं? अपने बरग्यां पे देखा सै तू, तू भी इसी ए थी। भाभी, इसी बात क्यों करण लाग रही है तू? बाबू तो इतने बड़े बड़े पुण्य के काम करण लाग रहा, और तू ऊपर तै रोटी खाण तै भी टोकै है। देख, प्लेट में रोटी धर के लेके आई सै, जो करे वो बटेऊ आ रहा सै। इस तरियां आले पहला घर में रिश्ता बनावेंगे, फेर घर में पाड़ लावेंगे, के तो घर की इज्जत पे अर के धन पे। भाभी, मुंह संभाल के बोल ले, बेचारा की हालत तो देख ले, के हालत है इसकी। के हालत सै? बाहर रोटी दिया करे, न्यू नी घर में बिठा के। शर्म आ इस तरह की में? शर्म तो भाभी थारे ना रह रही कुछ भी, थोड़ी घणी शर्म कर लो। आजा भाई, बैठ जा। देखिए। बैठ जा भाई, रोटी खा ले। नीचे बैठ जाऊंगा। अरे खाट पे बैठ जा। ढंग में रह ले। सारे ना खाण लो ही रह तू 24 घंटे। तू इस मुंह ना बंद भी कर लिया कर। रोटी खा ले। तू मेरे पर पिट जाएगी लुगाई, बोर की मेरे को। तड़के रोटी पो के गई थी अर कती ताजा खुआण लाग रही सै इसने। फेर बासी टूक खावै यो, इसका जी कोनी के? इस तरियां आले ना बासी टूकां के लायक रहा करे। तू कोनी खांदी के? मैं क्यों खाऊंगी? होना चाहिए फिर तो। अच्छा, मैं न्यू कहूँ ढंग में बोल ले, तने बेरा सै तू किस तै बात करे है? मैं न्यू कहूँ ढंग में, मेरे रट्टे बोल नहीं फिर। तेरे ती कई बारी समझा रखी है। अर छोरी, एक बात बता, तन्ने आच्छा भला नू बेरा है, तेरी इस घर में कोनी चलदी, अर फेर भी तू बिना पूछे यो काम करे है। भाई, मैं तो न्यूए ले आई थी, पर रोटी खा लेगा। अर बाबू भी तो इतने नेक के काम करे है, जब तो बैठे बैठे सरपंच बना दे बाबू ने। फिर बाबू वाले सारे कर्म करेगी तू। ये रोटी दे उनने। मारे ना रहता, सींड आओ एक में। ला भाई ये रोटी। अर नू करिए, अपना आगे जाके खा लिए। क्या कली आ रही सै? हजम कोनी होने देगी। जा तू अपना। और आगे ध्यान रखिए, किसी ने घर में नहीं बाड़ लेगी। एक तो आंगली नीचे करके बात करया करे, समझ गई? भाई, इसका किसे की आट कोन्या, या तो माँ बाबू आगे उल्टी बोल दे है। बेबे, या टिक तो जागी, या लठा नीचे कोनी आई है। अर मैं नू सोचूं हूँ, इसका किते कसूत लाग जागा, अर फेर या जागी आपका घरां, अर बाबू की बेइज्जती होगी। फेर लोग नू कहेंगे, अब घर के फैसले इस पे होंदे कोनी, अर बाहर के फैसले करेगा यो। मैं नू कहूँ, मारण की तो दूर, हाथ लाण की मत सोचिए, तने बाहण की तो मेर आवेगी। क्यों, तने लुगाई की जरूरत तो रही कोन्या। अरे हो, गिरोड़े खानदान की। पहला एक बात बताऊं, तेरे काना में बैठ दूं ढंग से रे। थारे घर में जितना साबत दिन में आटा लाग गया है ना, मेरा बाबू एक दिन में तमाकू फूक दे है उतना का तो। उस बात का ना बेरा भाभी ने। अर भाभी नू कहा, जितना धर्म करे ने, उतना ही अच्छा होया करे। मंदिर में जाने की जरूरत ना पड़े फिर। ए बावली, किसने बतावा है? दानवीर, इस घर में तो धर्म ना करण दूं, ठीक सै? और किते जाके करिए धर्म। यो तासड़ा की तरह मुंह पया होगा, मुंह ना चपटा कर दूंगा एक मैं, डोले नू ना। हाँ, ये बात हाँ सब तने। और किमे तो सै कोन्या। चली जा, क्यों मरा है? भाई, तने बेरा तो है या सारा दिन चिड़े जावे सै। तो बावली, तू एक बात बता, तन्ने ही बेरा इसका अच्छा भला या किसी की सै, कितने एक माणसां ने देख के राजी हो है, काम कर देने तो इसका ऊँ जोर पड़ा है, और बाहर का कोई आ जा, दो रोटी देनी पड़ जा, तो इसका नू हो जाएगी, दो रोटी फालतू पोवा कौन है? भाई, मैं तो नू सोच के ले आई थी, बेचारा भूखा बाहर कुआड़ पीटा था। तन्ने तो भलाई की सोची थी, ले ली भलाई, के मिल्या? वो तो दिखा ही है भाई मन्ने, जिसी भलाई देवे है मन्ने। तो फिर जा इब, कर ले काम। और इसका मुंह माथा मत लागिए। ठीक है भाई। ऐसी है, उड़ के बेरा के कंधी के कह देगी। और आण दे बाबू ने आज। है ऐसा नलके आ लिए? हाँ माँ, आ लिए। और फिर टंकी खुली क्यों छोड़ दी बेटी? जड़ दिया कर, इसमें रेता राता पड़ जा है। बस माँ, भूल गई थी, याद ना रही। तू बर्तन मांजो आकड़ गई? हाँ? माँ, तने बेरा है ना सै, जिसे सै भाभी। क्यों, आज के कह दिया? आज कहा तो कुछ कोन्या, मैं घेर में तै आऊँ थी। हाँ। और बाहर है ना, फिर वो एक छोरा था और कुआड़ पीटा था, "रोटी दे दे, रोटी दे दे।" भिखारी भुखूरी कोई है? हाँ। अच्छा, फिर? फिर मैंने उसती मैं भीतर ले आई, मैं, "भाई चाल रोटी खुआऊंगी तने।" ये बात करदे करदे इतनी आण में आ गई भाभी, वो उसती उल्टी सुल्टी लाग गई बोलने। तो फिर के जुल्म हो गया, हैं? मंगते न रोटी दे दिया करे हैं, भूखे न बिठा के रोटी खुआ दे, उस वर्गा पुण्य कोनी होंदा। बेहुदी है बेटी, इसने कौन अकल देवे? माँ, सोची तो नुए थी, पर वा बात है ना, फिर अपने घर में तने बेरा ही सै। बेरा है बेटी, तने तो ये विश्वासन होई ने बेरा पट्या है। ए बेटी, मैं तो इसने शुरू तै ही न्यू देखदी आऊँ, तू ना करया कर इसकी बातां की गौर। माँ, एक के छात के नीचे तो रवां हाँ, इसी तो बात है कोनी बाहर भीतर लिकड़ जाऊं, और फिर ओई बात का दुख तो होया ही करे। अरे माँ, कदे कदे तो घणी ये बात कह दे या। ए, मैं न्यू कहूँ, बेहुदी है, जमा ए बेहुदी, कलखोरी, इसने कोई कोनी सुहांदा। इसका जब बस चाले ना, तो तने इब नया कदे की ब्याह का टोर दे। या तो तेरा बाबू और मैं न्यू सोचां हाँ, क्यों ब्याही इबे, इबे तेरी उम्र के हुई है? फिर बेटी, इसने कोनी सुआंती तू? माँ, सारा दिन बाबू भी तो पुन्न करे ही है। जब मन्ने उसती रोटी पोक, मतलब, ल्या के खवा दी, के उकरे है? हाँ, बस इसका तो न्यू हो गया, क्यों खुआई, के सामड़ गया, के इसका बाप का तो ल्यावा है, अपना ए है, या भी कर दो पुन्न, इसने के कोई नाटा है। मंगता भिखारी आ जाए, चल भाई, कोई कपड़ा मांगे, थोड़ा बहुत दे दे, आजकल इसा ए है जमाना, मांगण आले आ जे हैं। अब फिर के तन्ने माड़ी बात कर दी, के तू उसका गेल बिकगी, हैं? इसका तो मन में बेरा नी के के विचार चाले जाए, बहुत गंदा टाइप की लुगाई है या, मैं बर्दाश्त कर रही हूँ। माँ, इसी बात कह दे है ना, उड़े जाके भी उसने या बात कही जो सी बाप ने कही है, मन्ने तो बतांदे हाण भी शर्म आई है बात। तू मुंह पे मारा रे, फिर मैं आप देख लियो रे, इसने हद नहीं पार कर दी। माँ, भाभी है वा मेरी। फिर भाभी है ना, भाभी वाले लक्षण कोनी इसके, उसने न्यू भी सोचना चाहिए, तू ननद है, तेरा भी हक है इस घर में, तेरा भी बोलण का हक सै, आक उसकी सुने सुने जाओगी, इतनी भी भोली बावली ना बण्या कर, सुना दिया कर आगे तै, बहुत हो लिया इसका। माँ, मेरे बाबू ने ये संस्कार ना दिए कि आगे तो बोलो बड़ा। बेटी, संस्कार ये हुए, पहली तो छेड़ो ना, अर जा अगला जमा ए हद कर दे, फेर का गांठ घालो ना, ठीक है? तेरे बाबू ने यही सिखाई है। Our new कहूँ, पड़े रहने दे, आप मान जाएगी। चल, आज। फिर कैस करेगी वो बेकाम में, क्यों? मैं कोन डरदी कास तै, अरे इब क्यों करेगी कास वा, मैं देखूंगी। कोई मतबल कोनी है तेरे गेला लड़न का। आजा। आए, यो नक्शा बना रखा जोड़ आला, इसमें देखिए, यो कै फुट लिख रखा है उरे ने? 80। 80 कोना बाबू। तो? 85 सही होता ना, दिखने की कमी होगी। भाई, 85 हो गया होगा, मैं दिखदा कोनी जिद्दा ये तेरे कन लिखवाना पड़ा है, ना तो बाबू आप लिख लिया करता। दाम सुथरा लिख दे। हाँ, लिख दिया, इब सही दिखा है ना? हाँ, यो 250 फुट से होगा, यो तो ठीक बोल्या होगा। हाँ, यो सही बोल्या है। ठीक से। इब रपिये लिख, देख, वो मिस्त्री रपिये ले गए। इस पे तो लिख दिए थे, इसका जो भी हिसाब किताब था। इब बता बाबू। ये रपिये किसके लिख रखे हैं? ये तन्ने लिखवाए थे। ठीक से, इस आगे लिख, दूसरा पन्ना पे। हाँ। वो खाली पन्ना काढ ले, उसके ऊपर लिख ले, फिर ये वो बाबू। इस पर लिख ले, वो खाली ये पड़्या सा है। ले, बता। ले, दिलबाग ले गया 10,000 रुपये। 10,000? हाँ, काल की तारीख में ले गया था बेटी, काल की तारीख लिखती है। अच्छा, तारीख भी लिखोगे? हाँ, तारीख तो लिखाएगी। मिस्त्री भी लिख दे बेटी इसका आगे, यो मिस्त्री है। ओ बाबू, है ना, याद रह जाएगा, दिलबाग 10,000 रुपये लिखवा दिए जब। ले, मिस्त्री भी लिख दूं। ले, लिख दे। ये थोड़ी याद बढ़िया रह बेटी, न्यू कहा रे, एक लिखत अर 100 जगत। ले। एक उसके और लिख दे, राजू के, वो जो मजदूर आया करे, राजू मजदूर। अच्छा, राजू मजदूर। इतने की याद क्यों नहीं रहंदी, वो कापी काली करवाण लाग रहा। 7,500 रुपये। 7.5? हाँ, गाम का हिसाब किताब सही हो, न्यू ही ना देना पड़े। न्यू लिख दिया मैंने तो। अच्छा, या कापी खू जाता है। देख, कोई सीधी बात ना बोल सकती मुंह तै। या कापी खू जा तो सरपंची खू जा। बाबू, लिखवा दे, फिर तू भूल जाएगा। अरे माँ, बीच में फासले तोड़ने जरूरी से, जब तन्ने नो बेरा मेरे बाबू तोला ही भूल जा है। ए आशा, यो किते नहीं भूले, अरे इसना गाम कोनी भूले। माँ, क्यों भूलेगा गाम? अरे मेरे बाबू तो जो काम देवे ना, ईमानदारी ते निभावे मेरे बाबू, अरे इतने भले करण लाग रहा। हाँ, घर ते भी लाण लाग रहा पीसे। लोग तो सरपंची में बेरा नहीं के के करगे, अरे एक यो है, बस ईमानदारी है, पल्ला रहेगी और कुछ नहीं। एक बात बताऊं? हाँ। सरकार दे है ना, वह बतेरे। हमने अपने में सबर से, बेईमानी का कोनी खाना। जब बेईमानी का खागा ना, या औलाद खराब हो जाएगी। ये जूती तुड़ावे, यो देश होका रे, चारे, ये भी सरकार देवे के? तेल तमाकू बळ दे अच्छे, घर में आदमी आओगे ना, भगवान का आवागमन से न्यू समझ ले। रोज एक जोटा ही छोरी ने बिठा दे, इब यो लिख दे, इब यो लिख दे, इब यो लिख दे। रोज की काम होंगे, वह तो लिखवाने पड़ेंगे, आगे हिसाब भी देना पड़ेगा। अरे माँ, जब मेरे बाबू लिखवावे है ना, मन्ने भी कुछ ज्ञान नहीं मिला इस चीज ते। तन्ने सरपंच नहीं बनना आगे जाकर? सरपंच नहीं ना बनना तो नू तो कहूंगी मेरे बाबू सरपंच था। और मुस्टा के जामेड़ा बेला खोद दिया करे, इसका बाबू सरपंच है, तो के बेरा भगवान इसकी सुन ले, आगे इसने सरपंच बना दे बाबू। अच्छा, न्यू बता दो, रोटी खाओगे कि चाय बनानी है? ले, इब चाय का टेम से कोई, रोटियां टेम हो रहा से, मैं तो तेरी बाट देखूं था, मैं कहा जा रोटी राटी घाल दे। के साग बना रखा है? साग घिया का बना रखा। ले। ले बाबू, रोज घिया बना के खड़ी कर दे है। ये ठीक हो आशा, तू जी ना तारा कर घिया तै। माँ, के है रोज रोज घिया? और के बनाना था? 15 दिन तो लगती घिया बनन लाग रही और बना लेंदी। इतने बाद खा लो, फिर बना घिया का रायता बना लिया कर, इस तै अच्छा था, वो भी बढ़िया। ईब कोनी भूलता। कोनी भूलता, लिखे बेटी, है ना, तो नहीं माथा मारना सै। अब बता बाबू। रामधन की ओर लिख दे। देख, आज तो मौसम बढ़िया है ने, ठंडा है। अरे दिन हो गए गर्मी। ओए, उरै आ। हाँ भाई, के कह था? किन तै आया तू? भाई, कबाड़ चुगूं था मैं तो आड़े। तू नू बता, किन तै आया है? किन्ने तै कोनी आया भाई, कबाड़ चुगन लाग रहा था, बताऊं तो हूँ। तू मन्ने राह बता दे, नून तै आया के नून तै आया है, कबाड़ चुगूं था? नून तै आया था भाई। नून तै आया है? हाँ। क्यां तै? यो म्हारा नून प्लाट है, सामान दिखा पहले तो। भाई, कबाड़ है, इसमें किमे कोनी। हाँ, कबाड़ है, देखिए। म्हारे गुल्ले ठा ल्याया। भाई, मन्ने थारा किमे कोनी ठाया। गुल्ले ठांदा तो इसके मैं ही पांदे, देख ले, तेरा आगे है सामान। धर आया होगा किते, न्यू सोचा पाछे ले चालूं, आई भी होगा ल्यूं। ना भाई, मानू हूँ मैं कबाड़ चुगूं, लेकिन इसे काम कदे कोनी करूँ। तू भी ना मौका ढूंढी जा है, के कुआं घरां जाऊं और कुआं प्लाट में जाऊं, फिर सामान ठा के ले आऊं। भाई, मन्ने थारा प्लाट का ही कोनी बेरा, अर मैं क्यों सामान ठाण का मौका ढूंढूं था? मानू हूँ भाई, भिखारी हूँ, लेकिन अपना चुग के काम चला लूंगा, चोरी आले काम मैं ना करया करूँ भाई। तू घणी भोली सी शकल ना बनावे, मेरा कोन चाले तेरे डोंडरे। अर बता, कड़ै है म्हारे गुल्ले? के बेरा कित बेच आया होगा राह में। भाई, मैं जब कहन लाग रहा, मन्ने कोनी देखे थारे गुल्ले, क्यों झूठा दोष लान लाग रहा है? मैं लाऊं के झूठा दोष है? और दिन म्हारे सामान में प्लाट में चोरी होया करदा, मन्ने बेरा तेरी करतूती है। भाई, के करूंगा मैं थारा सामान चोर की, न्यू तो बता दे। हाँ, के करूंगा? ये धंधा तो करी जांदा कोनी, ये कबाड़ चुगदा हांडी जा और चोरी करदा हांडी जा है। भाई, मैं तो अपना काम ही करूँ। यो काम है के तेरा, यो चोरी कर जाना अंदर लग रहा? भाई, मैं कहन लाग रहा, कोनी करी मन्ने चोरी। अर मैं न्यू कहूँ, अटकर नून मन्ने दिखना चाहिए। ठीक सै भाई। हाँ, ठीक सै, ये डोंडरे करण लाग रहा, रोण लाग रहा आड़े। ठीक सै भाई, गलती तेरी कोनी, गलती म्हारी गरीबी की ए सै। हाँ, गलती भी म्हारी ए सै। भाई, छो में ना आवे, जाऊँ मैं तो। अरे, उरै आ। भाई, कबाड़ तो ठा लेण दे मेरा। क्यां तै? और चुग लिए। भाई, और कितना चुगूंगा? सवेरे देखिए, टोह भाळ के इतना चुग्या है, और मन्ने भूख लाग रही है, इसने बेचूंगा, फिर रोटी खाऊंगा भाई। इन तै गुजारा हो जाएगा के तेरा? भाई, मेरे के बड्डे शौक सै, मेरा तो गुजारा हो जाए, बस मन्ने तो दो रोटी चाहिए है। इन तै ठाण की कोई जरूरत नहीं है, और नून राह पकड़ ले तेरा। भाई, ठा लेण दे ना। क्यों ठा लेण दे? इन आड़े पड़्या रहण दिए, जब मैं ठाया पा गया है ना, फिर देख लिए। भाई, आज ठा लेण दे, आगे तू कहोगा मैं तन्ने इस गली में भी कोनी तू कोनी मानने के, नून हो लेना है। ठा लेण दे। क्या लाग रहे हो? मैं ब्याह के कार्ड छपण लाग रहे उनके। किन के? अरे तन्ने कोनी दिखदा, फोन में लाग रहे हूँ। तो ये फोन का पीछा भी छोड़ दिया करो कदे तो। तो कोई सवाल इसे पूछ लिया कर, मैं ढंग से जवाब दे दूँ। ठीक सै तो, मैं न्यू कहूँ थी, मन्ने बाजार में ले चालो ना। क्यां तै, के भूल के आ रही है? किमे कोनी भूल के आ री, थोड़े से कपड़े लेकर आने थे मन्ने। थोड़े से? थोड़े से कितने? पाइया? ना, लाने तो थे 20 एक किलो। जा, थोक वाली दुकान पर मिल जाएंगे। मजाक छोड़ दो ना। मैं करूँ हूँ मजाक? तो उल्टी बात करण लाग रही सारी। मेरे ना भाई का ब्याह आ रहा है, अर 10 दिन पहला बुलाई हूँ, और फिर कपड़े तो लेके जाने पड़ेंगे। हाँ, तो जांदी ले जाइए। हाँ, तो फिर रुपये भी तो चाहिए। तो मेरे धोरै के मांगे तू? तो और किस धोरै मांगूंगी? आड़े खुद का ए खर्चा कोनी लिकड़दा, मेरे पै रुपये मांगे है, रुपये मांग उन पै जो नीचे बैठे हैं। तो फिर आप मांग के दे दियो मन्ने। अच्छा, मैं बेहुदा लगा लिया के? क्यों, इसमें बेहुदे आली के बात होगी? लड़न नै तो मैं, और फिर पीसे मांगने हो जद भी, के नाम है, उनके आगे भुंडा मैं हूँ। सारी अणखसी तू रखे। तो घर में दो कासण होंगे तो खुड़केंगे, समझते क्यों ना? खुड़कांदी कोनी, तू तो फोड़े है सीधे। हाँ। अच्छा, चलो ना फिर, रुपये घणे नहीं, बस 15,000 रुपये दे दियो, 15,000 रुपये में मैं पूरी शॉपिंग कर लूंगी। न्यू कर, यो फोन बेच आइए, जा। ना, फिर यो फोन तो मन्ने पसंद सै। मेरे पै कोनी रुपये, बावली मत होवे, नीचे जाके माँ पै मांग ले अर के बाबू पै मांग ले। इब उनके माथे लागना पड़ेगा मन्ने। क्यां तै, बाहर के हैं? क्यों फिर? मैं किसे और पै मांगूंगा? हमने भी उन पै मांगने पड़ेंगे। तू मांग ले तो छोटा बाप की कोनी होंदी। छोटे बाप की तो ना हूँ, ब्याही मैं तेरै आ रही हूँ, ना कि उनके। ब्याह के वे ल्याए थे, उन्हें का छोरा हूँ मैं, पेड्डे पै तो कोनी पड़्या था। ल्या दे नै, चल, चलांगे फिर। रे तेरे दिमाग में फर्क हो लिया के, मन्नै नू बता दे, तन्नै जाणा है तो जा, मेरे धोरै ना तो रुपये मांगे अर ना मेरे तै कोई काम कहवे, ठीक सै? क्यों कोनी कहूँ? और अरे मैं मेरे खर्चे ही कोनी मांगदा, आप अट्टा बट्टी करके नून नून तै करूँ हूँ। तो फिर नून नून तै 15,000 रुपये कर दे। अच्छा, 15,000 तो नू कह, जणू 500 रुपये की बात सै। तो थारे खातर तो बहुत छोटी सी चीज है यार। के लाग रहा हूँ मैं इसा, मेरे खातर छोटी सी चीज सै? कलेक्टर। ना, मैं हूँ सरपंच का छोरा, अर जो हांडै है नुए, काम कोनी करदा किमे। या तो शुक्र मना बाबू का, मन्नै राख रहा है इस घर में। सब राख्या करै अपणे बालक नै, कोई भजा के राजी ना रह्या करै। ठीक सै? मन्नै नू बता दे, तू 15,000 की शॉपिंग करके नहीं जाओगी तो घर के तन्नै बड़न कोनी देंगे के? बड़न देवेंगे। पर वड़ै जा पाछै फिर और छोरी ताऊ काका की आवेंगी, वे सुथरी सुथरी ड्रेस पहरेंगी अर मैं इसे भूंडे लत्त्यां में खड़ी रहूं, शर्म कोनी आओगी? लत्त्यां तै पिछाण कोनी आया करदी आदमी की, गुणां तै होया करै। हाँ, तो गुण इतने मेरे में सै, मैं 15,000 रुपये के लत्ते पहर सकूँ हूँ। मेरा के तो मैं 1500 की कोनी पहरण दूँ। क्यों? ठीक सै, मेरे पै कोनी रुपये, नीचे आले पै रुपये मांग अर ल्या अर पहर। तो इसका मतलब आपने पक्की कर राखी है कि मेरे तै रुपये कोनी देणे, ना इन तै मांग के देणे, मन्नै ही मांगणे पड़ेंगे, मैं ही उनके आगे हाथ पसार लूं। मन्नै एक बात बता, इब तन्नै रुपये चाहिए जब तो तू मेरे धोरै आएगी, उन तै मांगदे नहीं शर्म आवै है। जब तन्नै लड़ना हो ना, उनकै आगे बड़ी जुबान चाल जाए तेरी। तो मैं के आप तै लड़ूं? एक बात बता, जब कोई बात गलत होगी, मैं तो उसनै कहूँ कि भैया गलत कर रहे, उन्नै लागै भूंडी, तो मैं क्या करूँ? मेरा क्या कसूर है इसमें? इस देश में सारी अच्छी बात तू ही सीख के आ रही है और सारे अच्छे संस्कार तेरे माँ बाप ने तेरे में ही दे दिए। संस्कारां की बात ना है, जो बात गलत लागे उसे की कहूँ सूं, अदरवाइज मैं किमे कहती कोनी। तो अदरवाइज या है, नीचे जाके मांग ले रुपये। मैं कोन जाऊँ नीचे, सौ की एक की बात सै, और बार बार कुहाओ मत। फिर रोटी खाण खातर नहीं जाओगा नीचे? फिर बिराणा घर सै, चले जाऊंगा नीचे। न्यू कह दे नै, मैं ही दुश्मन लागूं इब तन्नै। मेरी ओड़ तै देख, कुछ भी कर, चाहे उनके पैरां में पसर जा, रुपये मांगण खातर, मन्नै कोई मतलब नहीं। मैं एक तर लाख तक कोनी मांगू उनका। ठीक सै, आगे तै ध्यान राखिए, जब तन्नै भी किमे काम पड़ेगा, मैं भी न्यूए बड बड नाटूंगी। ओहो, काम करण नै तन्नै झंडे गाड़ राखे सै आच्छे। देखिए ना, और घर का काम, घर के काम खातर नौकरानी लगा राखी है थमने। तू रही रे। और ठीक सै, मैं इनकी गिणती में आऊँ सूं नै। कोई ना, इब तन्नै काम पड़ेगा तो फिर मेरे तै बताइए। मन्नै तो फिलहाल आज तक कोई काम नहीं पड़्या है। हाँ, हाँ, फिर ठीक सै। आया करे, गिरी गिरी कर दी। ब्याह राखी सूं तेरे, तेरे धोरे आऊंगी और दूसरे धोरे जाऊंगी? ओह, चोखा धन्यवाद तेरा, मैं तो याद दुआ दिया, मैं भूल गया था, तू मेरा ब्याह ही ब्याह रही है। आएगी माथा मारने, काम कर दे नहीं तो रोवै सै। गर्मी घणी हो रही है, थोड़ी देर आराम ही कर लो। जा आई उड़ै तो। यो तो भाई लागै मन्नै। जा के देखूं। भाई। हाँ बेबे। ठीक सै तू? हाँ, ठीक सूं बेबे, तू भी ठीक सै के? हाँ, मैं तो ठीक सूं भाई। के बात, तू बोहड़ के दिख्या भी कोन्या मन्नै? ना बेबे, मैं आ तो जांदा, फिर मैंने सोचा कदे बार बार जाऊं, फिर वा भाभी बेबे की बेइज्जती करै। इस तै अच्छी तो मैंने सोचा कि मैं भूखा ही रह लूंगा, लेकिन दोबारा उस घर में कोन जाऊं। बेबे, वो भाई तो मन्नै फिर भी सही लाग्या, लेकिन वा भाभी नै मन्नै थोड़ी सी और ढाल की लागी। भाई, घर में तो एक आधा ऐसा हो ही जाया करे जिसकी जबान टूट जा, और तो किसे ने कुछ ना कही ना तेरे तै? बेबे, देख वा मेरे आगे तन्नै कितना सुणाण लाग रही थी, पाछे तो थामनै बेरा ना कुकर राख दी होगी वा। भाई, दिल की तो वा अच्छी सै, पर उसका तो सुभाव ही इसा सै। अरे आ जाया कर भाई रोटी खाण, बता रोटी खाण में किसके घर उजड़े हैं? अर रही बात दूसरी, मेरा बाबू, मेरी माँ अर मेरा भाई तो बहुत ही अच्छे सैं। हाँ बेबे, वो तो मैंने देखे ही थे, वो तो घणे अच्छे हैं। अरे भाई, आवेगा ना तो मैं रोटी तन्नै भाज भाज के दूंगी, मन्नै भी अच्छा सा लागा, मैं तेरे ती रोटी खवाऊं जब। बेबे, तन्नै तो अच्छा लागेगा, लेकिन मन्नै न्यू बेरा है, मैं तो उड़ै तै चला जाऊंगा, पाछै तन्नै के के सुणन नै मिलेगी। भाई, उसकी तो मैं सारी सुण लूंगी, पर है ना, तेरे गेल मिलूं हूँ ना, तो इसा लागे मन्ने पाछला जन्म का कोई रिश्ता है अपना। बेबे, न्यू ए मन्ने लागे है। देख, उस दिन भाभी तन्ने सुणावे थी ना, मेरा घणा भीतर ला रहो था। अर मेरा तो जी न्यू भी करे था, मैं उसने कह दूं किमे, लेकिन मैं मजबूर था बेबे। अरे भाई, या ए बात सै ना, तो तू मेरे लोए आया कर, अर मैं रोटी खुआया करूँ तन्ने, ताकि मन्ने भी अच्छा सा लागे। तो बेबे, तू रोटी खुआण की बात करे तो मैं घरां कोनी आऊँ, तू मन्ने बाहर ही दे दिया करे। भाई, बाहर क्यूकर दे दूँ तन्ने? वो हाथ में रोटी पकड़ के मन्ने अच्छा कोनी लागे। कोई ना बेबे, रोटी चाहे हाथ में पकड़ के खाओ, चाहे प्लेट में धर के खाओ, जाणा पेट में ही है। पेट के न्यू देखे के या हाथ में पकड़ के खाई है, के या प्लेट में धर के खाई है। भाई, एक तो तू सूखी रोटी खाओगा, एक मैं तन्ने दूध, लासी, पाणी, कुछ तो देवेंगी रोटियां गेल्या, और उनका के है, वे दो बात सुणा लेंगे मेरे ती। ना बेबे, दूध लासी की तो कोई जरूरत कोनी, बस मन्ने न्यू रोटी दे दिया कर, मेरा तो उन्हें तो पेट भर जाएगा। भाई, मैं भी मजबूर हो रही सूं, अर ना मेरा तो इसा जी करे, मैं तन्ने मेरे धोरे ही राखूं सारा दिन। बेबे, मैं भी तेरी मजबूरी समझ सकूं हूँ, लेकिन तू भी तो के कर सके है। भाई, चल घरां चल, अर रोटी खवाऊंगी तन्ने। ना बेबे, इब तो मन्ने खा ली, अर पाछे फेर चक्कर लागेगा ना मेरा उरण, जी जरूर आऊंगा मेरी बेबे ते मिलण और रोटी खाण। पक्का आवेगा ने? हाँ, पक्का आऊंगा बेबे। मन्ने इतने दिन हो गए भाई, तू आया कोना, मैं तेरी बाट देख्या करदी। अक भाई बोहड़ का दिख्या भी कोन्या। इब तो मेरा सर की कसम खा के भाई मैं आऊंगा। बेबे, ले तेरी कसम, पक्का आऊंगा। हाँ, मेरे इब जच गई भाई। अरे इब है ना, आ जाया करिए, हैं? ठीक। मैं चालूं, मन्ने भी वार होगा घरां। देख ले बेचारी कितनी अच्छी सै, हैं? मन्ने तो न्यू लागे है, पाछला जन्म में या ए मेरी भाण हो। मेरे बारे में देख कितना सोचण लाग रही सै, हैं? आजकल कौन सोचे है रे? आजकल तो सगी भाण भी कोन सोचे इतना। पक्का किमे अच्छे ही कर्म करे होंगे जो मन्ने इस बरगी भाण मिली। माए। हाँ। देख, इब्बी भी सेम लाग रही है आदमी। हाँ, तो बाल्टी धोऊं थी, के होगा? 500 रुपये दे ना। के करेगा? तू नू पूछा जणू 5-6 लाख मांग लिए मन्ने, 500 का भी हिसाब मांगेगी मेरे? अरे, 500 थोड़े हो हैं, तू तो इसी बात करे जणू 20-30 रुपये। कै महीने हो गए मन्ने तेरे पर रुपये लिए, नू बताइए एक बारी। फिर तेरे बाबू पे ले लिया कर, चाहे रोज ले लिया कर पीसे, मैं के नाटू हूँ, तू मन्ने क्यों टोका है? मैं के बता लेन देन करूँ घर का, कि मैं रुपये धर रही हूँ? तो तू इस घर में कोनी के? मैं घर में हूँ, सारे तेरे बाबू पे लेवां खर्चा पाणी, अर मन्ने जरूरत हो, मैं तो उसे पे लिया करूँ, मेरे धोरे ना बच रे भाई, दे देंदी तन्ने नी मैं पीसे। बस के 500 रुपया है तेरी, मतलब नू गिरी गिरी करवाओगे तुम? कौन आ गया? कौन आ गया? कौन सा है? सांसें लेने दे, सरपंच तो के बने यार, सारा दिन छड़ दम रहा देश का। हाँ, ये खपिटर है। भाई, ताऊ कित है? ये किसका रे? ताऊ गोजी में। ताऊ का हमने ही कोन बेरा, सारा दिन बाहर ही रह है। अरे, किसका, पिछाण्या कोनी? ये सुरता का पोता। अच्छा, के करवाना था ताऊ पे? साइन कराने थे, भर्ती फार्म भरे थे उस पे। अच्छा। हाँ। भाई, सांझ सवेरा आया करो, दोपहरी में मामले घर के काम भी होवे हैं। भाई, जमा वो कोई गैर टाइम बोल्या करे ना, 7 बजे पाछे ही आया करो, 8 बजे, 9 बजे, जदे पाओगा तमने घरां। भाई, जब टाइम तो कोन लगदा। भाई, वो तो लाना पड़ेगा, देख, काम थारा सै। मैं तो इब बाबू ने पकड़े कुकर हांडूं गल्ला गल्ला थारे। अरे, यो तू कल भी आया था रे? हाँ, दो एक बार। वो ही है। न्यू कहूँ, हाँ, भीतर पड़ी है मोहर। तेरा बाबू वाली, सरपंची वाली, वो मार दे तू। तेरा दिमाग खराब हो गया के माँ? अरे, यो तो फिर चक्कर काटदा हांडे जगह, दिमाग खराब ना के। यो तो चक्कर एक कट है, आपां ने फिर सारी उम्र काटने पड़ेंगे। क्यों? अरे, क्यों तो कस है, यो तड़के ने के बेरा क्या मैं मोहर मरवा के ले जा, मन्ने के बेरा। तू ये कागज पढ़ ले। पढ़ राखे सै। भर्ती के है। बेरा सै मन्ने भर्ती के सै। मैं तो कोन मारूं भाई मोहर मार, तड़के ने यो ही फिर जागा नू कह दे, मैं तो पीसे दे के मोहर मरवाई थी। तो तू सरपंच का छोरा कोनी, आपां ने के दिक्कत? तो सरपंच का छोरा हूँ तो मैं मोहर मारूंगा? तू बावली बात करण लाग रही। अरे भाई, फेर आ जाइए रे। भाई, मेरे बाबू का है बड़ा काम कोन बना है। कै बजे से आओगा? भाई, मारते टाइम तो बताएगी जद लागोगे। भाई, गाम गया और सुत्या जागा, माणस का के भरोसा, गाम जा रहा है, आ जा तो 4-5 बजे आ जा, नी के बेरा रात के 10-11 बजे आ जा, गाड़ी लेके जा रहे हैं। हाँ। के बेरा आगे की आगे कित पहुंच जा पंचायत में। भाई, फिर टेम लिकड़ जाएगा उनका। मैं तो भैणी तहसील में जाके आया था, उनका फिर फोन आया था अटकाया, नू ल्या भाई, कुआं से आवे है। फिर नंबरदार की मरा ल्या जा मोहर है। नंबरदार की मरा ली, सरपंच की न्यारी मांग रहा है। सरपंच, सरपंच ने कोई कोन पूछता। हाँ। कोनी पूछता। ना भाई, जा यार, मैं मका पांदा तो कोन जी, फिर उन्होंने बोले, मराणी पड़ेगी। देख, नंबरदार भी इसे गाम का होगा, उन्होंने तो ब्याह करनी है जात है। सुना रे, आप आ कोन पूछे तेरे बाबू ने, गाम सारा पूछा है। ओ भाई, शाम ने आ जाइए, 7:30, 8 बजे से, तो तेरा काम हो जाएगा। और इस टाइम आओगा ना, तो जुकर आया है, न्यूए जाएगा। ठीक है भाई, शाम ने आ जाऊँ मैं 7 बजे से। हाँ, बेशक आ जाइयो। चाय पीऊगा? ना भाई, बस इतना जाऊँ। हे भगवान। आगले भांडे तो मांजे कोनी, आड़े ढाबा खोल राख्या। मेरा बाबू न्यू कहेगा, एवड़ा की चाय पाणी भी कोनी पूछते। माणसां की पूछ्या करें, कतूरी पतूरी की कोनी पूछ्या करे चाय पाणी। बता कार्टून सा इसने। यो शाम ने आए के न्यू कहेगा, मेरे तो चाय पाणी की भी कोनी बूझी। कोई नहीं, मेरे पे है जवाब। तेरे पे किमे जवाब कोनी, तेरे पे 500 रुपये तो वे दे दे। पीसे तो कोनी। अरे, न्यू कहूँ थी। तेरा शर्म आई माँ थोड़ी बहुत भी? माँ हाथ न्यू फैला रहा हूँ और न्यू कह मेरे पे कोनी रुपये। इसा हो ही नहीं सकता, तेरे पे 5-10 हजार रुपये तो मैं न्यू कहूँ, तू तिजोरी में दबी रहे 24 घंटे। मेरे पे थोड़े बहुत हो ना, आशा ने दे दी हूँ, उसने काम पड़ता रहा है। तो आ सब कुछ लेवा धर रही होगी। हाँ, उस पे वा दे देगी, वा कोन नाटदी। फिर मने जरूरत सै, जद मांगू मैं रुपये। अरे, न्यू कहूँ थी। के नाम है? आशा का किते छोरा छारा देख लियो रे। मैं कित का छोरा देख लियो? मेरा बाबू कान नहीं का सका इतना, मेरी की हिम्मत सै बता। ना, बाबू तो मैं बड़ा, मैं न्यू कहूँ बेटा, बिश्वासन होगी और पढ़ाई भी पूरी होगी। और वो तो न्यू कह दे है, नौकरी लाग्या बिना कोनी ब्याहवां छोरी ने नौकरी। आगे तो माँ नौकरी लग गई तो अगले कमावेंगे, अपने के कमावेंगे बता? तो फिर नौकरी अगले भी लुआ देंगे, पढ़ाई दी तेरी अपन तो। वाए तो कहूँ हूँ, ठीक सै, कोई बात कोनी, तुम उस पर 500 वो मांगना आ गया भाई। ए मामा तो सगा दिया, मेरे दौर को की में। ओहो, खा ली भाई। तो के मांगे है? ओहो, महाले यो भी सहन कराण आला है सरपंच। म्हारा तो भगवान करेगा बेड़ा पार, चाहे म्हारा सरपंच करेगा। ल्याऊं हूँ। जय गुरु गोरखनाथ के, शंकर जी की, बेड़े पार राखे बाबा गुरु गोरखनाथ, सदा सुखी राखे बाबा गुरु गोरखनाथ। बोलिए कृष्ण भगवान की जय। जय। ले। दो चार और दे बेबे, रोटी पड़ी। दो चार और। तो पेट नहीं भरेगा इससे बेबे। बनाई कोई थी, नहीं तने बैठ के जिमा दे देंदी। बाबा ने बना दे। जा तेरे पोते भी राज करेंगे बेबे, फकीर आया हूँ बाणे आला। हाँ। कई बार के लहर दे रहा हूँ बाबा तने। कोई नहीं। दो चार रोटी बना दे बाबा। बना दूंगी, रोटी भी बना दूंगी, सब्जी भी बना दूंगी। शांति राखे तेरे घर में, परिवार में, हाँ। और बेड़े पार ही रहेंगे। कोई नहीं, बैठ के खा के आराम करके जाइए। ना बस। लल्लू पंजवा आगे कोनी। छोटा सा चेला भूखा है, वो बैठा के आया हूँ मैं बाबा महाराज। कोई बात नहीं। पूरी बैठ जाऊंगा मैं तो बाहर। हाँ, अरे बहुत रोटी खावा, क्यों ये सरपंच का घर सै। तो तन्ने नू कह दिया, तेरे सरपंची रहेगी तेरे पोत्यां तक भी, और कोठी तेरी बहुत ऊंची जावेगी। कोई नहीं, ले आऊं मैं रोटी, बैठ जा। वाह मेरी बहन, मालिक तन्ने घणा दे, सुख शांति राखे बाबा। बेरा ना फैमिली आईडी कड़े धर दी, पाई ए ना मन्ने ते। भाभी, ए भाभी। हाँ, के आग लाग रही सै? आराम तै भी बोल लिया कर कोई। हाँ, फैमिली आईडी कड़े है? के करेगी फैमिली आईडी का? हॉस्पिटल के फार्म निकल रहे हैं, फार्म भर के आऊंगी। डट जा देवी, इब तो पीछा छोड़ दे म्हारा, जितनी पढ़ ली, पढ़ ली। अपना पीले हाथ करवा, आड़े तै लांडा ला ले। भाभी नू क्यां तै बोलै है, बाबू भी तो नुए कहवै था कि बेटी सुथरी नौकरी लाग जाएगी तू। बाबू जो कहवै था ना, वो कहवै था, जो मैं कहूँ ना तेरे तै, उसकी कह दे अपनी माँ ने, नू कह दे, मेरा पीले हाथ कर दे, मेरा ब्याह कर दे इब। भाभी, किसी बात करण लाग रही है तू? तन्ने तो नू कहना चाहिए, अगर ना लेना ते, ले मैं दूंगी तन्ने यो कागज काट के ना, तू नौकरी लाग। ओह, डट जा, इतना लेक्चर लगा दूंगी। भाभी, तू सारी बातां ना उल्टी क्यों लेके जाया करे? अर कोई काम तो इसा हो लेण दे जिसमें तेरी नाक ना लागे। आए, मन्ने के नाक मार दी? जब नाक मारू और ने, जब तू इस घर में आई थी ना, जब बे तन्ने जिंदी ने मार दी और मैं, और जब तै तू आई है ना इस घर में, जब तै मेरी कदर घट गई है तेरे कारण बस। भाभी, इसा तो मैंने कुछ करया भी कोन्या। और रही बात जिंदी मारण की, तू मार देंदी, मन्ने ये चोचले ना सुनने पड़े रोज की रोज तेरे। हाँ, क्यों रे, आज फिर तेरी बकवास शुरू होगी के? मेरी के बकवास शुरू होती, लगा ले ना लेक्चर। नू तो सै ना ब्याह कहीं ना मारू आड़े तै डग्गा इसके। एक तो अनीता नहीं या चूच बंद रखा करे, सारी हाण छोरी ने छो बनाया कर तू। अच्छा, छो में भी मैं आऊं सूं। मेरी सारी कदर घटा दी, तू सही तरिया बोल्या करती मेरे तै, पर इसके होए पाछे तन्ने यो कदर राख दी मेरी। मेरा मन का बहम सै, तेरी जगह कोई नहीं ले सकता। सुन गया, तू बहू रिया बेटी, क्यूकर कदर घट गई तेरी? किसकी बेटी? के बेरा किसका गंदा खून ठा के लेकर आ रही तू? ए तानिया, चुप हो जा, तेरी बहुत हो ली है। मेरी बेटी ने गंदा खून नहीं कह देगी, भगवान ने दी थी अर हमने ली थी, क्यूकर बोले जाए फालतू रोज है। माँ, मानू मैं तेरी बेटी हूँ, पर सारी हाण जो मेरी भाभी है कचोत देवे है ना मन्ने, अक भी गंदा खून ठा के ल्याए बिराणी, इन तै ना मन्ने दुख होवे है। माँ, हाथ जोड़ू तेरे आगे, साची बात बता दे। ए बेटी, साची नहीं इसमें लको के है? मेरी बेटी है, जदे तो छाती के ला के रखूं, जबे तो मन्ने दुख आवे है, बिगानी होंदी तो मैं भी कहंदी, मन्ने भी कोनी दुख आवे था। माँ, फिर ये भाभी मन्ने रोज के रोज ताने क्यों देवे है? कत्ती लकोवेगी, एक ना एक दिन तो सच सामने आओगा। तानिया, चुप हो जा, बोलण की भी हद होया करे, किमे कहण सुणन की भी हद होया करे, तू हद तै पार हो रही है। मैं हद तै पार ना हो रही, हद तै पार थम हो। अच्छा, के कहण लाग रही है तू? ठीक कहण लाग रही हूँ, ये बीच में नौकरी भी लगाओगे थम, नू तो सै कोना, बड़ी हो रही है, ब्याहण जोगी हो रही है। ये लगावांगे, इसका कर्मा में होगी ना, तो या नौकरी भी लागेगी, ना तेरे कहे तो टाल होती, ना मेरे कहे तो लागदी, किस्मत की बात सै। सुन गया? अर फालतू की छोरी का गेला ना पड़या करे, कदे न कदे तानिया इतना करड़ा जूत बाज जाएगा, तुमने मजबूर ना करे। वो तो सही, रोज बाजे है, इब के न्यारा बाज रहा सै, अक आगे न्यारा बाजेगा। ए, तेरे के पां पे पां धर रही है, वरण काम करवावे सै। पां पे पां धर रही सै, इस घर में कदर घटा दी इसने मेरी कती। हाँ। कोई ना पूछता मन्ने। जबान ना घटा दी, तेरे लक्षणा ना घटा दी। तू ए कितनी बोल रहा है, तेरी कैसी जी जबान चले। आए, तू न्यू कह, एरी ननद, यो करांगे, वो करांगे, प्यार तै बोल्या करे सै। मेरी सगी ननद हो तो कहूँ। ओ भाई रोई, हैं? सगी ननद और किसी होया करे है, जब मेरी बेटी तेरी ननद कोनी के? या म्हारा खून कोन्या, यो बेगाना खून सै। तू तानिया खड़ी हो जा। भाभी, बस खड़ी हो जा। जा तू ही। अरे माँ, इब तो तन्ने सच्चाई बतानी पड़ेगी मेरे लग। या बताण लाग रही है ना सच्चाई। खड़ी हो ले तानिया। बता दे, क्यों लकोवे सै? सच्चाई तो कत्ती लकोवेगी? बेटी, मेरी बेटी है, मेरी बेटी रहेगी, इसका कहा तो कुछ कोनी होता। माँ, फिर या तो नू भी लाग रही है ना कहण, मेरी सगी ननद ना है। फिर इसने जिसी अकल है, उसी कह दे है। अकल तो कोनी बोलण की, नु कहा करे, बिटोड़े में तो गोसे पड़े। तू कोन बतावे सच, आपे बेरा पाट जाएगी इसने, कदे ना कदे तो सामी आवेगा। तो है ना, खड़ी होके तेरा काम कर ले। हाँ, मैं अपना काम कर लूंगी। काम नहीं है ना, तो तेरा कमरे में आराम कर ले। म्हारे माँ बेटियां बीच में नहीं आ जाएगी, धोरे ना बैठा कर तू। हाँ, धोरे ना बैठा कर, मैं थोड़ी ना सुहाऊंगी इतने। क्या तो ठाए खड़ी थी, के चाहिए था मन्ने बता, भोंकण दे उसने। फैमिली आईडी पूछो थी। पर आड़े तो बातां के न्यारे न्यारे राज लिकड़ ए, छोड़ दे, सारी बातां दिमाग पर ना लेवा। फैमिली आईडी तो मन्ने तो राखी है, उन कागजां में धरी है, जैसे कि मैं दवाई लिया करूँ ना अस्पताल वाले, उसमें घाल दी एक दिन मन्ने भूल के। चल मैं दूंगी। कती हाथ पकड़ के चल रहा देख, गली में कोई देख लेगा तो क्या सोचेगा? ओ तेरी का, किसी बिरानी का पकड़ रखा था क्या हाथ? बिरानी का ना पकड़ रखा था, होंगे। गाल में भी देखी, शर्म नहीं आती, कती बेशरम हो रही सै। यो कौन सा सो रहा है? इतनी घाम में कौन सोया करे नू? पर जगह भी तो देख। परे न पड़ जा। हाँ भाई। यो तो वो ही है। रोटी लेना आया है? हाँ, हाँ। क्या हो गया भाई? रहो तो के था तन्ने, यो अच्छा गद्दा टोया भाई उरे सोण खातर है। तो भाई मैं तो आड़े सोया करूँ, मेरा कौन सा घर सै? घर कोनी? अरे भाई, तेरे ते के बताऊं, रहण दे, खामखा के करेगा सुन के। नहीं, घर कोनी तो कुणबा तो होगा, चाचे, ताऊ, माँ, बाबू, भाण, भाई कोई तो होगा। अरे किम्मे कोन भाई मेरे। किम्मे कोनी? किम्मे कोनी। मतलब के है? भाई, मेरी कहानी ना ही पूछेगा तो ठीक रहेगा। भाई, किमे बात सै वा बताओ ना, क्यों बातां ने घुमाण लग रहा है इतना? ले भाई, पूछने लग गया तो बैठ, तो लंबी कहानी सै, खड़े खड़े तो बताई कोन जागी मेरे तो। अरे भाई, इसी के तो रामायण ले रहा है, बैठ के ले बता तेरा आली भी। देख भाई, तम पूछो हो ना, तेरा माँ बाप कोनी, कुणबा कोनी, चीज मेरा सारी थी। मेरा बाबू था, मेरी माँ थी और एक मेरी छोटी सी बेबे थी। थी मतलब? थी भाई, बताऊं थी कुकर थी। एक बार ने म्हारे घर में ने हादसा हो गया। उस हादसा में तो मेरे माँ बाबू जांदे रह गए। फिर मेरे खातर आगे जिंदगी जीण खातर सिर्फ एक आस बची थी, वा मेरी बेबे। वा भी इस भगवान ने के बेरा कड़ै खो दी। खो दी? मतलब? हाँ भाई, खो गी। फेर मंगलवार का दिन था भाई, मैं न्यू सोच्या कित तै कबाड़ चुगूंगा, कुकर मेरी बेबे का पेट भरूंगा। मैं मूंगी पा मंदर पै जाके अर ओड़ै भीख मांगण लाग गया। मैं इस आस में गया था कि म्हारा कम तै कम एक दिन का तो गुजारा चाल ही जागा। अर मेरी बेबे नै लाग री थी भूख, मैं उसनै ओड़ै छोड़ के अर उसके खातर पाणी लेण नै ऊपर चढ़्या। अर मैं पाणी लेके आया ना पाछै भाई, मेरी बेबे कोनी मिली। मन्नै हर जगह पर ढूंढ ली भाई, लेकिन मेरी बेबे मिली कोनी। मन्नै कोई जगह ऐसी नहीं छोड़ी जड़ै मन्नै मेरी बेबे टोही ना हो। तो उस दिन पाछै भाई, भगवान नै मेरे तै या आस भी छीन ली। मेरा एक बार तो जी न्यू करै था भाई, मैं मर जाऊं, मेरा जीण का कोई जरिया ही कोनी बच्या था। फिर भी मन्नै हिम्मत कोनी हारी। मन्नै विश्वास था कि कदे ना कदे मेरी वा भाण जरूर आवैगी। तू न्यू कर, चाल म्हारे गेल्यां, खड़े हो, छोड़ दे इसनै। भारी हो तो। कोई बात कोनी, आड़ै ही मिल जागा। चाल तू म्हारे गेल्यां, तेरे तै कोई खुशखबरी देवांगे। फिर तो हम दोनों माँ बेटी चले जा, मेरे तै एड़ी लगाण लाग रही तू। मन्नै कोई नहीं ज्ञान है, हैं? बाबू, तू चाल पड़ेगा ना, सही राह दिखवा के ले आवैगा। अरे मेरी माँ न्यू कह, तू चुप चाले बैठी रहो। ए बेटी, इसा नागा सुनार कोनी, वो सूधा सुनार है, जांदे न्यू कह दिया, ले छोरी की खातर, कान्या खातर बाली दे दे। फिर तन्नै शर्म आवै? सारी हाण जाण लाग रहे थाम बाबू बेटी बाजार में, सुनार कै कोन जा सकदे? जमा भूंडे लागैं कान मन्नै तो। भूंडे लागैं, तू मेरा काम खुंडवावैगी। के काम? अच्छा, इसतै भी बड़ा काम है। वो सेक्रेटरी सुक्रेटरी आवैंगे और वो फिरनी वाली गाल बणी है ना, वो नपवाणी है, उसकी पैमाइश करवाणी है। आवेंगे ना, वो तेरी बाट देखेंगे, बैठ जाएंगे, चाय पाणी प्या देंगे, कह देंगे काम जा रहा है। हाँ। तेरा आया महीना जाना कोनी फिर। पर यो काम मन्नै करवा के ल्याणा पड़ेगा आज। करवा ले स्याणा, मेरे पै कोनी हांड्या जा, किमे तो गर्मी घणी है अर किमे हिसाब कोनी। तू चाल, तू ना ठंडी ठंडी आइसक्रीम खुआ ले, मेरी माँ ना खुआवै कुछ भी मन्नै। ए चाल, मैं चालूंगा, देखी जागी, मन्नै टेम लगेगा। अरे इनका बढ़िया ही दवा ल्याऊंगा, टूटे है ना तेरे। मेरे खातर भी ले थोड़ी। तू मन्नै खुआ के ले आ। हाँ। ले, यो प्रदीप आ गया, यो चला जाएगा। चाबी की तोड़। मैं तो ये भाई। अरे, इस छोरी नै ले जा सुनार कै। अरे, देख, कान्हा महीने यो छोरा किसका आ गया? अरे, यो ठीक है, यो भाई। भाई। बेबे, ठीक सै? हाँ, ठीक सूं। अरे भाई, उदन तो मेरी कसम खा के आ जाया तू। बेबे, टेम ही कोन लाग्या बस। इतना भी के बिजी हो गया रे, एक बार बाहण कै धोरै भी आणे की कोशिश ना करी तन्नै। ना बेबे, मेरा के जी कोन करै था अपणी बाहण तै मिलण नै। अरे तो जरूरी है, और बाकी रोटी ना। माँ, मैं इसनै रोटी खवा दूँ, मन्नै अच्छा अच्छा लग रहा है। ए बेटी, कोई नहीं भी खवा दे रोटी तै। चल, आपां यो प्रदीप ले जा रहा जा। हाँ। हम रोटी खवा दे। किमे किमे बात भी बताणी पड़ती। म्हारे तै के बात बताणी भाई? इसनै खुआ दे रोटी, फिर बतला लेंगे। हमनै नू कोन पूछ्या एक बार भी, अक भाई तू गेल्यां क्यों लेके आया? अरे तू बता दे फिर, हमनै ना बूझी था। क्यों गेल्यां लेके आया? क्यों गया? यो मेरा कौन है? अरे यो छोरा सारी हाण उरै गाम में वो चूदा हांडे जा, वो है। और नहीं, यो तो मेरा बाबू। यो इसे का भाई। इसे का भाई है? मेरा भाई है यो, मैं रोटी खुआया करूँ इसनै। अरे बिठा के कहूँ दो दिन खा ले भाई रोटी। हम दोनों एक माँ के जाए सो। हाँ? हाँ माँ, वो दिन तू मंदिर पे तै इसनै लेके आई थी ना, यो अपणी भाण नै लुटा के पाणी लेण खातर आया था, अर पाछै थमनै यहाँ मिल गया, थम इसनै घरां ले आए। हाँ। मंदिर पे तै माँ, बाबू क्या कहण लाग रही है भाभी? हाँ बेटी। वो छोटा सा था, तू है वो। इतने दिन तो तेरे तै लको रहे थे ना, या बात झूठी थी, तू म्हारी सगी बेटी है। हम तन्नै मंदिर की पैड़ियां पर तै ले आए थे बेटी, उड़ै तू रोण लाग रही थी। हाँ। अर हमनै न्यू सोची, अक कोई बेटी जाम के अर फेंक गया है, किसे नै पाप कर दिया, कोई बेटी जामणा ही ना चाहवै थी। हम तो इस करके तन्नै घर नै ले आए बेटी, हमनै ना बेरा था, हमनै एक भाई तै उसकी भाण खोस ली। फिर बाबू एक बार बता तो देंदे, या भाभी उधर दिन न्यूए ताने दिया करती मन्नै। इसे बात का डर सा लग गया। लाडो, हम तन्नै न्यू ना बताणा चाहवां थे, अक कदे तन्नै इस बात का बेरा लाग जा, अर कदे तू न्यू सोचै, या म्हारे दिल में कोई न्यू फर्क आ जा, अक या म्हारी बेटी कोन्या। बाबू, आपां नै कितना ही ताना मार लिया, तो ऊपर आले नै जो लेख लिख राखे हैं ना, तो उसनै कोई नहीं काट सकता। सही कहा भाई। तो मिला होएगा, हैं? मिला दिए भाई। भाई। बेबे, मन्नै तो कड़े कड़े कोटा ही बेबे। मेरा बेबे तेरे बिना कुकर जिंदगी काटी मेरी। माँ बाबू तो चले गए थे, बस तू ही मेरा सहारा थी बेबे, बस एक। भाई, मैं कह्या करती ना तन्नै। माँ, मेरा भाई मिल गया मुझे। ते फिर रोण क्यों लाग रही है बावली? बाबू, इतने दिन हो गए थे मन्नै ताने सुणती नै भाभी के। बस। अरे भाई तो मेरा यो भी था। कोई ना, इब तेरै बेरा लाग गया ना। मेरे पै गलती होगी जो मन्नै तेरे ऊपर इतने गंदे सलूक करे, बेरा ना के तै के तक गई मैं। माँ, पर तू आ जा। अर बेटा, तन्नै भी है ना, इब न्यू आणन की जरूरत कोन्या। हाँ। तू इसनै अपना घर समझ, अड़ै रह। ना जी, ना कोनी। मैं थारे ऊपर बोझ कोन बनूं जी। अरे बोझ क्यां का? ना जी। भाई है तू मेरा। कोई किसे पै बोझ कोन्या। होगी। देख बेटा। माँ बाबू बहुत अच्छे हैं भाई। अरे ये तेरे माँ बाबू हैं। देख, इब है ना, तम दोनों भाण भाई कितने सालां तै बिछड़ रहे थे, मिल गए ना, पर इब तू भी वाए गलती कर देगा जो हमने करी थी, हैं? हमने तो एक भाण भाई अलग अलग करे थे, अर इब तू एक माँ बाप तै एक बेटी नै अलग कर देगा, एक भाई तै एक भाण नै अलग कर देगा, भाभी तै नणद नै अलग कर देगा। ना जी। तो तू न्यू चाहवै है के अक हमने म्हारी भाण तै अलग कर दे? ना भाई, इसा कोन चाहता। तो फिर? अरे तेरे आण तै म्हारा कुणबा बढ़ेगा, घटै कोन्या बेटा। मेरा इसा है पर। हैं? अरे मन्नै तो बराबर की बहू पाएगी। हाँ। एक तो दो होगे। ऊपर वाला भी ना तो बढ़िया होगा भाई। हाँ। न्यू कहा करैं, देव छप्पर पाड़ के देवै, लेवै जब चमड़ी तार के लेवै, हैं? देख कड़ै मिलाए हैं भाण भाई, हैं? मैं तो कहूँ, हे भगवान, सब गेला करै इसी खुशी तो। ओ बोला बेला, जा, मैं बना ले। जा। तन्नै बेटी बना ले के बढ़िया अर खुआ इस भाई नै। बेटी तन्नै पाछै दवा के ल्याऊंगा बाली। बैठ जा, भाई आया है। भाई, मेरा भी तो बेटा आ गया। माँ, अर जब भी मन्नै भाई मिल्या करता ना, एक अपणापन सा महसूस होया करता। अर या बात मन्नै भाई तै भी बताई थी। बेबे, मन्नै भी इसा ए लाग्या करदा, लेकिन मेरी नै कदे बूझण की अर कहवण की हिम्मत ना हुई। मैं न्यू सोच्या करदा, इतना बड्डा घर में मेरी बेबे कित आवै थी। बेबे, पाछै मन्नै सबर कर लिया था अर मन्नै तू मरी मान ली थी। ना बेटा, इतना माड़ा ना बोलै, हैं? इब देख, तम भगवान नै मिला दिए ना, बिछाड़े भी इसनै थे अर मिलाए भी इसनै हो। अर बेटा, कदे मन्नै कमी कोनी होण दी इसनै माँ की, तू भी ना कमी होण दी, हैं? न्यूए मिलके रहियो भाण भाई, अर मेरे एक कोनी, दो दो बेटे होगे, हर एक बेटी होगी। हमने तो या अपनी सगी बेटी तै भी ज्यादा मानी है, अर इसने भी म्हारे तै बेटी होण का वो फर्ज निभा के दिखाया है, तो तू भी न्यू एक सगा बेटा होण का फर्ज निभाएगी बस। हैं? किसे नै न्यू भी ना। अपणा नै अपणी मिला तो दिए। सारे भाण भाइयां नै म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो हमने देख ली, किसी लागी वा कमेंट में लिख के बता दो। और भाई देखो, अपणे तै अपणे बिछड़ जा है तो मिलाण आला भी यो है। अर अक्सर कई बार ऐसा हो जा है कि हम उन्हें पहचान भी नहीं पाते। या रियल बात है, जो बिछड़े हुए उन्हें शकल सूरत बदल जा बड़े होकर, लेकिन वह मिले जब जरूर न्यू महसूस हो कि कोई अपना है। तो भाई कितना कितना छुपा रहा है कि भाई अपणापन, वो अपना है तो उड़ै महसूस तो करवावै भगवान, पर ना वो पूछ पाता, वो ना वो पूछ पाता। देख कितनी बार मिले भी और पूछ भी नहीं पाए एक दूसरे नै, और जो चाह भी नहीं करती उसनै देख मिलवा भी दिए, हैं? उसनै मिलवा दिए तो इसनै देखणा नहीं चाह्या करती। कई बार दुश्मन भी बढ़िया काम कर दिया करै उसके जीवन खातर। तो इसा नै दुश्मन नै भी गलत ना समझा करो सारी हाण। दुश्मन कदे कमजोर भी नहीं होता, और दुश्मन होना भी ठाडा चाहिए। बोलण में मजा तो आवे उसके गैल। तो क्या कहना चाहता प्रदीप, कह दे तू। कहना कुछ नहीं चाहता भाई, तमने अगर बढ़िया शिक्षा मिली हो तो वीडियो ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो किस आर्टिस्ट ने किसा काम कर रखा है, कोई कमी लगी हो तो वा जरूर बताइयो। अरे भाई, कितना तो ऐसा बालक मिल भी जा नै तो एक बार उस एरिया में उसकी पूछताछ जरूर कर लियो, म्हारे की तरियां सीधा मत ना ठा के लियो। हाँ। क्योंकि तमने उसकी हेल्प करनी हो ना, कितनी ही कर दियो, कोई दिक्कत कोनी, हम हेल्प करने तै कोनी नाटदे, लेकिन एक बार पूछताछ न्यू कर लियो कि कोई अपने ते ना बिछड़े बस। उसके माँ बाप कुछ मजबूरी कारण 1-2 मिनट छोड़ के गए उसने, देखियो भी 1 मिनट का इसका तर पानी लाने तो गया था और हम इसने ले आया, हमने गलत समझ लिया, तो एक बार उस एरिया में पूछताछ जरूर करनी चाहिए, क्योंकि हमने पूछताछ करी ए कोनी किसे तै कि भाई यो बालक किसका है, क्यों रोवै है उरै, किसे तै किमे नहीं पूछा। बस हमने बेटी देखी और भाई हमने नहीं सोची कि किसे नै बेटी चाहवै कोनी थी जामणा, और उसने फेंक दी। बहुत पाप करया अगली ने, यानी कि जिसका कोई दोष नहीं, उसते भी हमने अनाप शनाप कह दी थी। तो ऐसा ना करो भाई, और इब कर दो वीडियो ने शेयर, चैनल ने कर दो सब्सक्राइब। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।